रे भाई रे, मती दीजो मायड़ली ने दोष रे, जामण जाई ने दोष, करमों री रेखा न्यारी रे न्यारी वीरा रे। भाई रे, ओ, भाई रे, एक तो माटी रा बर्तन चार रे, चारां री रे करणी न्यारी रे न्यारी वीरा रे। ए भाई, एक तो माटी रा रे बर्तन चार रे, चारां री रे करणी न्यारी रे न्यारी वीरा। भाई रे, एक तो माता रा बेटा चार रे, चारां री करणी न्यारी रे न्यारी वीरा। भाई, एक तो राजा रे दरबार रे, दूजोड़ो हीरा रो पारकू। भाई, तीजो घोड़ा रो असवार रे, चौथो रे दाणा मांगतो फिरे भाई। मती दीजो मायड़ली ने दोष, जामण जाई ने दोष रे, करमों री रेखा न्यारी रे न्यारी वीरा। भाई ओ, भाई रे, एक तो गाऊ रे बछड़ा चार रे, चारां री करणी न्यारी रे न्यारी। भाई, एक तो कीजे सूरज सांड, दूजो शिवजी रो नांदियो। भाई, तीजो घाणी में फिरे बैल रे, चौथो रे बाळद लाद रयो वीरा। मती दीजो मायड़ली ने दोष, करमों री रेखा न्यारी न्यारी वीरा। बोलो शनेश्वर भगवान की जय। केवे है वीरा, ओ किने दोष देवा की जरूरत नहीं है। राजा विक्रमादित्य चालता चालता ठीक चंपावत नगर में पहुंचे और विचार करे कि अगर मैं या बात जैन कहूंगा कि उज्जैन नगर को राजा हूं, यानी नगर रा राजा ने कहूंगा कि मैं उज्जैन नगर को राजा हूं, मारो नाम राजा विक्रमादित्य है, तो मारे नहीं मानेगा। राजा सभी आपणो आपो छिपावे और वी गांव रे मायने रात भर एक टूटी फूटी दुकान रे मायने विश्राम करे। प्रातः काल बाजार में दो चार चक्कर लगावे तो एक मंगनी राम जी नाम का सेठ जी वणा ने केवे, आप कठे रेवो हो और म्हारी दुकान के बाहर दो चार दाण घूम गया हो तो उणने कोई मतलब है? कई बात है? केवे हुकम, मैं उज्जैन नगर रहूं हूँ, म्हारा देश में इस साल बरसात नहीं वरी, इरे वास्ते मूं आपका देश में मजदूरी करवा वास्ते आयो हूँ। दानकी करवा आयो, दानकी अठे। हाँ, तो वणा ने पास में बिठावे और बोले, आप कई मजदूरी करोगा? बोले, आप जैसो भी काम बताओगा, वैसो मूं काम कर लूंगा। भाटा भी नखाओगा तो भाटा नाखी दूंगा। हाँ साहब, अब केवे राजा वा 14 विद्या निदान हा और घंटा 2 घंटा सेठ जी री दुकान पे बैठे, तो वे भाग्यशाली राजा हा, भाग्य सफल हो, अणी रे वास्ते राजा विक्रमादित्य बैठवा हूँ और वहाँ दुकान पे बैठवा हूँ सेठ जी ने मालूम पड़ जावे। अरे! कई मालूम पड़े, यानी सेठ जी री दुकान पहली बड़ी जोरदार चालती ही। कतरी जोरदार चालती ही, यानी 13 दिन में तीन ग्राहक आवता वणा की दुकान पे। घणा ग्राहक आवता। हाँ साहब, और जण दन भी बैठा थोड़ो सामान विक्यो, तो वणा ने पूछे, आप अपनो गांव, नाम, पतो, ठिकाणो बताओ और आखिर अपनो परिचय बताओ कि आप कठे रेवो। अरे! तो राजा विक्रमादित्य सभी अपनो आपो छिपावे और हाथ जोड़ केवण लगा। कई केवे? अरे नगर उज्जैन में मूं रेऊं हूँ महाराज, हुणो नगर उज्जैन में रेऊं महाराज, बिको मारो नाम केवे है महाराज, सायब मारो हेलो हामळजो जी। अरे हेलो मारो हामळो, शनि महाराज रामा हेलो मारो हामळो, सूरज करे अवतार, हुक्म करो तो धणी रे देवरां तैयार, सायब मारो हेलो हामळजो जी। अरे नौकरी करवाने अठे आयो हूँ चाल भाई, नौकरी करवाने अठे आयो हूँ चाल। शरणे आया री धणी राखो मारी लाज, सायब मारो हेलो हामळजो जी। केवे, अब राजा विक्रमादित्य विचार करे। अरे! सेठ जी के वठे वे धंधो करवा लागा। धीरे धीरे धन बढ़े, धीरे सब कुछ होय। माली नीचे 100 घड़ा तुम री तो आय फल होय। अरे! सेठ जी के घर पे यानी विकाजी धंधो करवा, वणा घरे 1000 रुपये की संपत्ति हुई जावे। विकाजी ने यूं नहीं केवे कि आप कई काम करो, आपकी इच्छा हो तो काम करो, नहीं तो आप आराम हूता रहो। अरे! राजा 14 विद्या रा जाणवा वाळा हा। अब ई तरह करता करता 2.5 साल तो ना निकाल्या, और 2.5 साल के बाद भगवान शनि आपणी पनौती को पलटो देवे। अरे! तो कई होवे, एक दिन विकाजी रोटी जीमवा रे वास्ते कमरा में जावे, तो जी कमरा में बैठा बैठा देखे, रोटी जीमता देखियो तमाशो और नरपति के मन आयो हांसो। अरे! रोटी जीमता तमाशो देखे तो कई एक सेठाणी जी को 1.25 करोड़ को हार एक खूंटी के ऊपर पड़ियो। विकाजी ज्यों रोटी जीमे, वा खूंटी एक एक वणे ने अंदर खींचे, यानी मायने खेंचे। अब देखता देखता रोटी जीम और चुड़ू कर निवृत्त वेवे, वठा तक वणी खूंटी के ऊपर हार गायब वे जावे। अरे! अब या बात कोई नहीं जाणे। विकाजी बड़ा मन में विचार करे कि मैं 14 विद्या रा जाणवा वाळो हूँ, उज्जैन नगर को राजा हूँ, ठिकाणों को ठाकर हूँ, पर यो एड़ो खेल मारे घर पे नहीं है। और देखता देखता फिर खूंटी के ऊपर पूरो हार गायब हो जावे। विकाजी एक गहरा विचार में पड़ जावे और रोटी जीम और आपणे धंधो लाग जावे। थोड़े दिन रे बाद नया दिन आवे चैत महीनो और सभी सेला शीतला माता पूजवा वास्ते जावे। स्नान कर, दूसरा कपड़ा पेर और खूंटी रे ऊपर जो हार पड़्यो जाए संभाळे तो हार नी मिले। हार नी मिलवा ऊं बड़ा परेशान हुई जावे। सेठाणी विचार करे कि एक दिन विका ने रोटी जीमवा वास्ते अकेलो छोड़्यो तो वो आपणो 1.25 करोड़ को हार ले गयो है। वो ही ले गयो, और कौन ले गयो? हाँ साहब, लड़की ने केवे छोरी ने, छोरी जा दुकान पे जा और थारा पिताजी ने अणी बात की खबर दीजे कि आपणे घरे रोटी जीमवा रे वास्ते विका जी आया हा तो 1.25 करोड़ को हार लेन चल्या गया है। वो जल्दी मारो हार देवावे। अरे! और सभी सेला के साथ बाई साहब शीतला माता पूजवा वास्ते जावे सेठाणी जी और मातेश्वरी ने कई केवे। अजी मारा मन में हो, मारा मन में लगन है गजब की, मैं जाऊं जोगण्या माता जचगी। मारा मन में लगन है गजब की, मैं जाऊं जोगण्या माता जचगी। अरे जचगी रे, मारे जचगी रे, मारा मन में हो, मारा मन में लगन है गजब की, मैं जाऊं जोगण्या माता जचगी। ए ऊंडा ऊंडा खादरा में बैठी मारी मात, ऊंडा ऊंडा खादरा में। अजी ढोल नंगारा शंख वाजे झालर री झणकार, ए जटे जात री नाचे है दे दे ठुमकी, मैं जाऊं देखण ने मारे जचगी। अजी जचगी रे, मारे जचगी रे, मारा मन में हो, मारा मन में लगन है गजब की, मैं जाऊं जोगण्या माता जचगी। ए गोमुखी मुं धड़ पड़े रे आठों पैर आम, गोमुखी मुं धड़ पड़े। ए गिरजा सहित महादेवी राजा हेड़मत रो स्थान। ए भोळानाथ री जटा मूं गंगा खड़की, मैं जाऊं नावण ने मारे जचगी। अजी जचगी रे, मारे जचगी रे, मारा मन में हो, मारा मन में लगन है गजब की, मैं जाऊं जोगण्या माता जचगी। बोलो शनेश्वर भगवान की जय। अब क्या है, भली प्रकार उस शीतला माता पूज और वापस दुकान पे आवे। अरे! और दुकान पर खबर लागे कि विकाजी आपणो हार ले गया है। सेठ जी विचार करे, विकाजी चोरी करवा जैसो आदमी नहीं है। अरे! और आज दिन पहली आपणे घर चोरी नहीं की है। छोरी केवे, छोरी ठीक तरह घरे हमाळजो, अगर हार मिल जाए तो ठीक, नहीं तो मने खबर दीजो, मूं दूसरो हार लूंगा। अरे! सेठाणी भी दुकान पे आई जावे, केवे सेठ जी, विकाजी आपणे घर चोरी की है और कई आपणा 1.25 करोड़ को हार गायब हुई गयो है। मारो कहण रो मतलब यो है, अणी विका ने रवाना कर दो, एड़ो चोर नौकर आपणे नहीं चावे। असो नहीं चावे, चोर है तो। हाँ सा, अब सेठ जी समझावे, देखो आप धीरज धारो और विको चोरी करवा जेड़ो नहीं है। बोले, आप चोरी अगर इने राखोगा और इने चोर ने अगर आप राखोगा तो मैं दोई माँ बेटा जीवित नहीं रेवांगा। कूड़ा में पड़ जाओ, कूड़ा में। हाँ साहब, केवे मैं आत्महत्या कर जावांगा। तो सेठ जी समझावे और वणा ने घर भेजे, बोले, आप आत्महत्या मत करो और मैं कई कोशिश करन आपको हार लाऊंगा। अरे! और विकाजी ने पास में बुलावे और केवे, विकाजी, एक दिन आप रोटी जीम रिया, उण टाइम खूंटी रे ऊपर जो हार पड़्यो हो, वो हार आप देख रिया हा, शायद आप जेब में रख्यो है या वटे ही रख्यो है, यानी वो हार नहीं मिलियो मने। विकाजी केवे, मैं नहीं लियो, और वीती बात, यानी यूं केवे खूंटी के ऊपर हार गायब हुई गयो, खूंटी हार खाई गई, तो यो कोई नहीं माने। तो ई तरह पांच-सात जणा भेळा हुई गया और उन्होंने पकड़ रावळे ले गया। अरे! राजा मनोरथ राय के सामने पेश करे, तो राजा मनोरथ राय के वीरा, भलो मनक दीखे सब मांय, राजा केवे चोरियो नहीं। अरे! राजा मनोरथ राय केवण लगा, हे वीरा, अरे भलो रे मनक दीखे रे सब मांय, राजा केवे रे चोरियो नाई। अजी परो दे रे हार जीव कां डोले, मारो रे सेठ झूठ नहीं बोले। खोटी दशा में मैं रोटी खाई, बिना रे लिया रे मापे चोरी जो आई। बिना रे लिया मैं कठा सूं लाऊं। हाँ, केवो रे जरा सोगन खाऊं। बोलो शनेश्वर भगवान की। केवे, बीरा, परो दे हार जीव का डोले, मारो नगरपति सेठ झूठ नहीं बोले। अरे! हाथ जोड़ विका जी केवा लगा, हुकम, खोटी दशा में मैं रोटी खाई, जद बिना लीधा मारे पे चोरी आई। अरे! बिना लीधा मूं कठूं लाऊं, आप केवो जिणरा मूं होगन खाऊं। या तो बदनामी है जी, बदनामी। हाँ साहब, मारे पास कोई आपको हार नहीं है। तो सेठ जी केवण लगा, हुकम, वो पक्को चोर है। अरे! और इने डाकू जाणजो अंदाता, ये नहीं, इने थोड़ो पीटोगा और कूटोगा तो सच बोलेगा। अरे! ठीक भाई, कोटवाल कोई हाजिर है? तो वही समय भगवान शनि एक कोटवाल रो भेष बणावे। अरे! और केवे, हाँ हुकम, हाजिर हूँ। जाओ, उन्हें एक तरफ ले जाओ और पीटो, कूटो और सच बोलाओ। अरे! तो वही समय उन्हें एक तरफ ले जावे और खूब पीटे, आंखें में आंसू आवे और वीं कोटवाल ने केवे, बीरा, थोड़ो ई कोयड़ा ने डंटिया ने धीरे आवा दे मारा भाई, मैं कदी मार नहीं खाई है। धीरे रे आवा दे रे थारो कोयड़ो हलकारा। अरे मैं नी लीधो रे थारो हार। हरि ओम। अरे जूं जूं पड़े रे झीणा ओझका रे विकाने। ए नगर उज्जैनी रे आवे याद। हरि ओम। अरे एक दन उज्जैनी रो रावजी रे भाई। अरे 16 राण्या रो रे सिरदार। हरि ओम। अरे विखोरे दीदो रे देवी देवता रे वीरा। ए मनका रे हाथे कई बात। हरि ओम। केवे, बीरा, म्हारे पास कोई आपको हार नहीं है। अरे! जूं जूं पड़े झीणा ओझका, राव ने या नगर उज्जैनी आवे याद। याद। एक दिन मैं उज्जैन नगर को राजा हो, मैं 16 राण्या को सिरदार। अरे! हे बीरा, म्हारे ऊपर भगवान रूठ्या है, ई वास्ते मैं अठे दुख हुई हूँ। सही। और आज म्हारी या दशा है कि चंपावत नगर में लोग मने पीट रिया है, कूट रिया है। अरे! हे बीरा, कोटवाल, अतरोक एहसान कर, अतरोक तू ध्यान राख के नी कोयड़ा ने डंटे ने धीरे आवा दे म्हारे भाई, म्हारे पास कोई आपको हार नहीं है। अरे लागे, लागे। हाँ सा, केवे, अब आगे खूब पीटवा रे बाद ले जन पेश करे, बोले अन्नदाता यो आदमी सच नहीं बोले। हाँ, इन्हें कहीं ना कहीं और सजा देनी पड़ेगा। हाँ सा, तो केवे, राजा मनोरथ राय वणा ने समझावे, बीरा परो दे हार जीव का डोले, म्हारो यो नगरपति सेठ झूठ नहीं बोले। तो केवे, हुणो हुकम, मैं आपने कतरो भी सच बोलूंगा, वास्तव में झूठ वेवेगा। अरे! कारण कि म्हारे ऊपर भगवान रूठ्या है और कर्म गति बलवान जगत में वेवे है, कोई नहीं मिटाई सके है। राजा विक्रमादित्य विकाजी ये वणा ने समझावे और केवा लागा। ए कर्मों री रेखा काढ़ोड़ी नाय, या कर्मों री रेखा काढ़ोड़ी नाय टळे। अजी टाळ्योड़ी नाय टळे रे, कर्मों री रेखा काढ़ी बिना कोनी ओ टळे। अरे गुरु वशिष्ठ विश्वामित्र जी रे लिख लिख अंक धरे। भाई गुरु वशिष्ठ विश्वामित्र जी लिख लिख अंक धरे। अरे दशरथ मरण हरण सीता रो, दशरथ मरण हरण सीता रो, राम जी जंगल में फिरे, कर्मों री रेखा टाळी बिना कोनी रे टळे। अजी टाळ्योड़ी नाय टळे रे, कर्मों री रेखा टाळ्योड़ी नाय टळे। हाँ, मात पिता रो रे खांदे कावड़ सरवण लिया परे। भाई मात पिता रो खांदे कावड़ सरवण लिया परे। ए शब्द भेदी बाण छूटो, शब्द भेदी बाण छूटो, लागता ही प्राण तजे, कर्मों री रेखा टाळी बिना कोनी रे टळे। हाथ मेरे भावी होच करे। अरे सूरदास आशा रघुवर री रे सूरदास, आशा रघुवर री, थे कणी रो होच करे, कर मोरी रेखा काढ़ोड़ी नाय टळे। अजी टाळोड़ी नाय टळे रे, कर मोरी रेखा टाळी बिना कोनी ओ टळे। बोलो सिद्धेश्वर भगवान की। केवे, या कर्म गति बलवान वे, टाळी नी टळे। अरे! और केवे, अब मैं बार-बार आपने कह रहा हूँ अन्नदाता, म्हारे पास कोई आपको हार नहीं है। अरे! राजा मनोरथ राय केवे, देखो म्हारे नगर में चोर अति लेखो, आसपास चौकस कर देखो। अरे! म्हारे नगर रे मायने चोर आदमी ने एड़ी सजा दूं, शायद वो जिंदगी भर तक याद करतो रेवे। हुणवा वाळो भी कदी चोरी नी करे। हाँ साहब, तो केवे, जाओ अणी के वास्ते या सजा है। अब राजा वचन दियो उत घरी, अणी चोर ने चौरंगो करी। अरे! जाओ गांव रे बाहर ले जाई, अणी रा हाथ पैर काट ने शमशान घाट पे गुड़ेजो। अरे! अब हुक्म वेते ही जल्लाद पकड़ और गांव रे बाहर ले जावे और वींरा हाथ पैर काट शमशान घाट पे गुड़े देवे। और गांव रे मायने ऐसी आवाज देवे, अगर कोई भी बोलेगा तो सजा पावेगा। अरे! तो कोई बोले नी, कोई भलो आदमी रोटी को टुको नाख जावे, पाणी की ढीबरी पड़ी, पाणी भर जावे, और आंख्यां में आंसू आवे, रोवे चिल्लावे, और हाथ पैर कट्या वणा का छेटी पड़िया, काग काळ वणा के टींचा मारे, आकाश में बरसात वरे तो कोई छाया नी करे। अरे! सर्दी जो पड़े तो कोई ओढ़ावे नी, बरसात जो वरे तो कोई ऊपर छाया नी करे, एड़ी वणा की दशा वेरी। और काग कावड़ा जणा वणा ने टींचा मारे, तो वे हाथ ने खावे, तो वणा ने केवे, भाई थे इने हाथ ने खाओ मत। और मारो यो अंतिम संदेश जो आप उज्जैन नगर में ले जाई और मारी रानी दलीचा ने देजो। हाँ, वीने दे दो। हाँ साहब, और केवे मैं केऊं, आ बात जईने आप सुनाईजो। हे मारे कोनी रे मिलणिया रो जोग। अब मारी सारस जोड़ी रे साहिबा का तोड़ी। अबे काळी रे पांखां री काळी कागली। अबे उड़ करे परी कानी जावो। अरे मारे रे हाथों रे वाली आंगळियां। अबे तू मारा रे देखतड़ा मत खावो। अणियूं हथ वेळो जोड़्यो मारी कामणी। अबे ओ राणी रे दलीचा वाळो हाथो। अरे वीने दीजो रे उज्जैनी जायने। राणी दलीचा करेगा इणरा लाडो। हमें सती वेवेला होळा कामण्या। अबे भी देखेला पीऊजी वाळो हाथो। अब मारी सारस जोड़ी रे साहिबा का तोड़ी। ए दी। केवे, मारी सारस जोड़ी साहिबा का तोड़ी, नी मारे मिलवा रो जोग। अरे! काळी पांखां री काळी कागली उड़कर परी कानी जाय, मारे हाथां री आंगळ्यां थू मारे देखता मत खाय। यूं हथवेळो जोड़ो दलीचा कामणी, यो तो वणी को हाथ, विने उज्जैन नगर में दीजो, राणी दलीचा करेगा इणरा लाड, जो सती वेवला 16 कामण्या, वी देखे वणा रे पीवजी रो हाथ। अरे! अब केवे, अणी प्रकार हूँ करता करता अब 2.5 साल उणी शमशान घाट में निकाले और 2.5 साल के बाद भगवान शनि आपणी पनौती को पलटो देवे और भगवान शनि ने याद करे, फरियाद करे, हेला पाड़े ने केवण लागा। अरे! अणी ढांडा ढोर रा मरघट माथे चौरंगो दुख पावे है जियो, चौरंगो दुख पावे है। तरे तरे का दुख देखां तो याद शनिश्चर आवे। तो मैं भूखा मरूं तो भलो रे आदमी कोई कोई टुकड़ो ला डाले जी माने, कोई कोई टुकड़ो ला डाले। छोटा मोटा टाबर भाटा की मार लटीन कहूँ तुको विचटी डाले। मैं एक दिन रतन सिंहासन ऊपर बैठो चंवर डुलातो हो जी, बैठो चंवर डुलातो हो। देशपति उमराव दिलायत सब मुजरा पर आता था। अजी 16 राण्या के संग रंगनो मेलो बीच बणाता था। आज केवूं तो कुण मारी माने, चोरी को कलंक माथे आयो। दुख देख्या नी छूटे अबे रोणा जी, कुण जाणे क्या क्या होणा। अब तू त्रिलोकी नाथ वणा करे, बाग में आग लगावे है। तरे तरे को दुख देखां तो याद शनिश्चर आवे। बोलो शनिश्चर भगवान की जय। जय हो। केवे, एक दिन मूं रतन सिंहासन ऊपर बैठो चंवर डुलातो हो। अरे! देशपति उमराव जिलायत उठे सभी मुजरा पे आता हा। अरे! और 16 राण्या के संग उज्जैन नगर में खुशी रहतो हो। अब आज जो केवूं तो कुण माने, मारे चोरी को कलंक माथे लागो है। आज कोई नी माने केवूं तो। केवे हुकम, दुख देखिया छूटे नी रोणा, कुण जाणे आगे क्या वेणा है। और अणी प्रकार भगवान ने प्रार्थना करे और यूं करता करता 2.5 साल शमशान घाट में निकाल्या। अरे! और 2.5 साल के बाद एक दिन पुर में रेवाळा भगवान शनि जो पनौती को पलटो देवे, तो वणी गांव में रेवण वाळा घासी बा तेली और तेल को डब्बो माथा पे मेल गांव में वेचवा वास्ते जाई रिया। हाँ, वेचवा जाई रिया। लोगां री भारी भीड़ देख और वणा ने पूछे लोगां ने, भाई, अठे अतरा लोग भेळा कां वे रिया हो? कां भेळा वे रिया, कई बात हुई? पूछे हुकम, इणो मतलब यो है कि अणी आदमी चोरी कीधी और चोरी करवा का अणी का हाथ पैर कट्या है। अरे! और अणी आरोप हूँ या सजा मिली जो अणी शमशान घाट पे पड़्यो है। अब घासी बा बड़ा विचार में पड़ जावे, आंखें में आंसू आवे और भगवान हूँ प्रार्थना करे और भगवान ने केवे, अन्नदाता, आप कठे कठे तो अस्यो खोटो काम करो हो कि लोग आप परेशान हो जावे। घासी बा भगवान ने ओळबो देवे और केवण लागा। ए सुआ बाई रे लाल, ए केसर ने कस्तूरी काळी कां कीधी। अरे कां दियो हळदी ने रंग मारा राज, यो तरी रे वातां रो थाने ओळबो। ए सुआ बाई रे लाल, अरे एकलो मत करजो वन में रूंखड़ो। अरे मती करो गायां रो गवाळ मारा राज। ए अतरी रे वातां रो थाने ओळबो। बोलो शनिश्चर भगवान की जय। केवे हुकम, मैं आपने घणा ओळबा देऊं, कटेक तो आप ऐसो खोटो काम करो, लोग आपको परेशान हो जावे। अरे! और घासी बा ने केवे, बीरा थारे पास तेल है, भगवान आपको भलो करेगा, आप असी करो, मारे चार पड़ा तेल का दे दो। अरे! जणु कई वेवेगा, ये माखियां पड़ी थोड़ी दूर वेवेगा और मारे घाव तणे रिया अणी वास्ते थोड़ो फर्क पड़ जावेगा। नरम पड़ी जागा, नरम तेल लगाओ। हाँ साहब, तो वही समय चार पड़ा तेल का उंदे देवे, दूसरो तेल ले वेचवा वास्ते चला जावे। अरे! दुकान पे नी जावे, रस्ता में वणा को तेल विक गयो और वणा ने चार गुणी कीमत मिल गई। अरे! तो विचार करे भाई, घासी बा, ओ आदमी बड़ो भाग्यशाली है, अणी के चार पड़ा हमेशा तेल का उंदावांगा, आपणे कई खोटो नी होवेगा। अरे! तो अणी प्रकार हमेशा को प्रण कर ले और चार पड़ा तेल का उंदावे तो घासी बा घरे 1000 रुपये की संपत्ति हुई जावे। अरे! और यूं करता करता थोड़ा दिन व्यतीत हुआ और एक दिन मन में विचार करे और केवण लगा और आपणे घर जाई और तेलण माने कियो, तेलण वही सके तो अणी आदमी ने आपरे घर लियावां। ओ खम्मा खम्मा रे मारा शनिश्चर देव, थाणी जग में ज्योति सवाई दियो मारे शनिश्चर देव ने। बोलो शनिश्चर भगवान की जय हो। अब केवे, यानी घासी बा तेली घरे जईन तेलण माने केवे, देखो, ओ राजा मनोरथा एक आदमी ने चुरंगो करायो है। अरे! और वीरे चार पड़ा तेल का उंदाऊं आपणे घर में संपत्ति भी है। मारी ऐसी इच्छा है, एड़ी भावना है कि वीने आपरे घर लेवां। अरे! तेलण मां तेलीराज खुश हुवे और रावळे जईन अर्ज करे और तेलण मां और तेलीराज के ऊपर खुश हुवे, राजा केवे आप घर ले जाओ और खुशी हूं राखजो। अरे! प्रेम उणा ने घर लावे और अब वे कार्य केवे कि आप मने कई काम बताओ, बोले मारे पास तो कई कार्य है नी, और आप एड़ी करो, मारे यहाँ घाणी फिरे अटे बैठ जाओ और किंटे भी वो बळद रुक जा तो आप टचकारी कर दो ताकि चाल्या करेगा। आप भाटा की जगह मने बांध दो। हाँ साहब, तो घाणी के ऊपर बैठ जावे और अपना टाइम ने व्यतीत करे। एक दिन सावण भादवा दिन हा, झरमर झरमर बरसात जो बरस री और अंधेरी रात ही, उण टाइम रे माने भगवान ने याद करे और आधी रात के समय वीका जी भगवान ने प्रार्थना करने कई केवे। कई केवे है देखो। अजी किण पे करो किरतार यो आमनो, किण पे करो जी किरतार आमनो। अरे गुस्सो करो तो हिरणाकुश पे करजो, या रीस करो तो हिरणाकुश पे करजो। वणी सतायो पेलाद, सतायो भक्त पेलाद। रीस करो राजा रावण पे करजो। ए जी वणी चोराई सीता मात आमनो, थां वणा पे करजो जी महाराज में। अरे रीस करो तो मामा कंस पे करजो, वणी घेर्या रे पितु मात, वणी घेर्या रे पितु मात। आधी रात में लेकर भागा। थाने ले गया गोकुल गाँव यो आमनो, वणा पे करजो जी महाराज में। माने चाकर चरणा रो जाणे आमनो, वां पे करजो जी महाराज। केवे हुक्म, भगवान शनि ने घाणी फेरता जावे, आधी रात रे समय प्रार्थना करे और केवे अन्नदाता, अतरो गुस्सो और अतरी रीस करो तो आप कणी पे करो। अरे! रीस करो तो मामा कंस पे करजो, हिरणाकुश पे करजो या राजा रावण पे करजो। अन्नदाता, मैं तो आपरे साथ कई गद्दारी नी की है। हाँ। और आधी रात के समय वो राग गावे, अणी का प्रताप हूँ कई वेवे के वणी गांव में वना तेल वना बाती दीवा जल जावे। राजा की राजकन्या महल में हूती, वणी नींद जागे और विचार करे, मारा बाप, मारे गांव में सु कुण गाई रियो है? अरे! छोरियां, जाओ पतो लगाओ कुण गाई रियो है। दासियां दौड़ती फिरे, घूमती फिरे, पूरा गांव में पतो लगावे और घूमती घूमती तेलियां का मोहल्ला में जावे तो घासी बा तेली के बठे जाइन देखे तो वो घाणी फेरून राग गाई रियो। अरे! अब इने देख और आइन केवे दासियां, बाई साहब, आप जो विचार करे और जो खबर मंगाई है, वो तो एक विको है, चौरंगो है। बाई साहब केवे दासियां, वो कोई भी है, पर अशो राग गावड़ो आदमी मारो पति है और मूं की अर्धांगनी हूँ। बस आज में मारे पति हमजी लीधो मैं। हाँ साहब, और अगर मैं जीवित रहूंगा तो उनके साथ शादी करूंगा, नहीं तो मारा प्राण ने खोई दूंगा। शादी करूंगा तो उन्हें करूंगा। हाँ साहब, अब बाई साहब दासियां सब सुई जावे और महल में चढ़े, आधी रात के समय राग गावाला आदमी ने याद करे और बाई साहब वणा ने कई केवे। कई केवे? ए दीवाना रे, मिलवा जो रे मारा मेल में। ए वटे मारे कोनी रे आवणिया रो जोग प्रेमी रे, मिलवा जो रे मारा मेल में। ए प्रेमी रे, ढोलो ढालूंगा बादल मेला में। ऊपर फूलड़ा री सेज बिछाऊंला दीवाना रे, ओढ़वा जो रे मारी सेज में। वटे मारे कोनी रे आवणिया रो जोग प्रेमी रे, मिलवा जो रे मारा मेल। बाई साहब, रात में उन्होंने कहता रिया और प्रातःकाल बिस्तरा छेटी कर मुंडा रे ऊपर ओणी ओढ़ और हुई जावे। दासियां माने सभी जगावे, नहीं जागे। अरे! राजमाता ने केवे, माँ, बेटी हसनवंती जाग नी रही है। तो राजमाता आवे ने उन्होंने केवण लगा। अरे कुण थाने बोल्यो ए बाईसा मारा बोलणा? अरे कुण दीदी ए थाने गाल बाईसा बतलावो ए। अरे कोई नहीं बोल्यो ए माता मने बोलणा, वी चौरंगे गाई एड़ी राग सत परणावो ए। बोलो शनेश्वर भगवान की। जय। अब केवे, बेटा, आपने कणे कई क्यो है? माँ, मारे ऊपर कोई नहीं रोप्यो, मारे पे तो मारो साहेब कोप्यो। अरे! अगर आपने जीवित चाहो तो उन्हें चौरंगा के साथ मारी शादी कराओ। वणीज करूंगा। हाँ साहब, अब राजमाता खूब हमजावे, नी हमजे, राजा भी हमजावे तो बाई साहब नी हमजे। नहीं, शादी तो वही करूंगा। हाँ साहब, तो वही समय राजा विचार करे, भाई, अणा कर्म में ऐसो लिख्यो है। अब वही समय राजा पहरादार ने भेजे और घासीबा तेली ने बुलावे। बुलाओ। और घासीबा तेली रावळे हाजिर वेवे, बोलो अन्नदाता, कई कारण है? घासी आण सलाम करी। अरे! प्रणाम करे, अन्नदाता, कई कारज है आज मने याद करियो है? अरे! घासी जी, थारे घरे एक चौरंगो जबरी, वणी को ब्याव मारी कंवरी। थां घरे चौरंगो है, उनके साथ मारा बाई साहब रो ब्याव करणो है। अरे! बोले, नहीं हुकम, आप राजा हो, मैं आपकी रेत हाँ, और अस्यो आप बात कहो तो अच्छो नी लागे। समझावे बुझावे और उन्होंने केवे रे भाई, थे तो बढ़िया कीधो कि विने अवेर ने राखी रखियो है, और मान लो कटी गड़ियो गड़ियो परो जातो तो मैं कटे संभालतो विने। कटे हमारी लात है, फिर शादी कटू करा था। हाँ साहब, तो वही समय लगन पत्रिका लिखावे तो लगन अच्छा ही जावे। अरे! और शुभ रेखा का लगन घर लेन जावे, तेलण माने केवे, तेलण, अणी मौके अगर 2-4 हजार रुपया माथे वी जा तो होच करो मत। कारण कि यने और बारात रावळे जावेगा। अरे! तो तेलण माँ रावळे ने अर्ज करे, हुकम, मैं भोळो आदमी हूँ और मारे बादशाह भी भोळा आदमी है, माके पां अतरी संपत्ति नी जो कि मैं आपके रावळे ब्याव करवा रे वास्ते, तोरण बांधवा रे वास्ते आई सका। अरे! विश्वास देवे और केवे, भाई, जतरो चावे अतरो खर्चो मारे रावळा में ले जावजो और आप प्रेम ब्याव करो। कहा के मौका रो फायदो उठाएगा भी तेली महाराज। हाँ साहब, तो अब ब्याव करे और वीका जी ने प्रेम शादी रचावे और अब वणा के हल्दी पीटी करे, वीका जी ने मंगल गावे और तेलण माँ वणा ने कई केवे। अरे! ए चंदन रो बाजोटियो ने मोतीड़ा ऊं जड़ियो, हीरा रो बाजोटियो ने मोतीड़ा ऊं जड़ियो। अबे घासी बा हरीका थाने बापो लाड़ लड़ा थाने बाजोटे बेटावे। बाजोटे बेटावे, थोने हळदी करावे। ढोला रे ढमोड़े परणाई लावे, ओ लाड़ लड़ा थाने बाजोटे बेटावे। ए भाई भाई मादळियो, मतराई ने बजरे बांध, किणी की नजर लागेला। ए थां तो झमक चौवटिये मती जाय, 84 री नजर लागणी। ए थे तो झमक कांकड़ में मती जावो, गवाळिया री निजरिया लागेला। बोलो शनेश्वर भगवान की। अब भले प्रकार बना के हल्दी पीटी करे, मंगल गावे और गांव रे मायने वां की 10 दाण मुंदोल निकाले। अरे! और एक दिन वो विवेक पूरा गांव रा वराती ने लेवे और घासी बा तेली बीकाजी की वरात ने सजाई और राज द्वारे तोरण बांधण वास्ते बहीर वेवे। अरे! राजा विचार करे, भाई, आपणे किणी नुत्यार नी बुलावणा। अब कारण कि या लड़की एक ऐसी है, कोई भी आईने देखेगा तो केवेगा कि और तो सब ठीक है, पण यो वींद बड़ा अच्छो कबाड़ियो। अरे! ई वास्ते उणां ने कही, आपणे रावळा में नुत्यार नी बुलावे। और अब बाई साहब के यानी ब्याव की तैयारी वेवे, बाई साहब के घरे बड़ी खुशी वेवे, सेल्यां मंगल गावे और बीकाजी तोरण बांधे उण टाइम सभी सेल्यां केवे कि बाई साहब, आपकी वींद राजा आयगी, आप देख लो। अरे! तो तोरण बांधे उण टाइम सभी सेल्यां के साथ बाई साहब निरखवा वास्ते आवे और बीकाजी तोरण बांधे उणां ने कई केवे। अरे बाट बाई सा रा राई वरले वारे, मामा सा रे घरे नूत्यो राज। मामा सा रे घरे नूत्या वटे वाले, माम्या नूत जिमाई ओ राज। धके लीली चगली लीलो हूत बांध्यो रे सतगुरु रा पूत बांध्या चुंजा करे सलाम। एक सलाम भाई, दूसरी सलाम, तीसरी सलाम, गुरा पीर रे सलाम। छोड़े दादा सा री प्यारी, अबे तो कामण कीधो राज। कामण करता तो पेली केता, अबे तो चाकर थारो राज। अब केवे, भले प्रकार वाला ने शादी वेवे और सखियां मंगल गावे और उण टाइम जणी टाइम वणा ने मसकरी करी भोजाई के लो हथवड़ो कणूं जोड़ो मारी बाई। अरे! कणी how अच्छा राजा हूँ हाथ मिलावता या शादी करता तो आपको जीवन खुशी में व्यतीत करता। चौरंगे रांडे शादी की थी। हाँ, अब यो चौरंगो है, अणे के साथ ब्याव करो, आप कई फलीफूत वेवोगा। फिर भी न्याति गोती कुल परिवार रा सभी लोग मिले, प्रेम हूँ शादी हुवे और बाद में गावती बजावती सभी सेल्यां मिल और उणां ने जानी वासा के डेरे तक पहुंचे देवे। अरे! ए रमता पाबो सा री पोळ, कोयल मारा हिंड चाल्या। ए आंबो पाको ए बाई सामले, ए पाकी अमूले री डाल, कोयल मारा हिंड चाल्या। यो आयो शनिश्चर भगवान की जय। अब केवे, भले प्रकार वणा ने मंगल गावे और गावता बजावता ढोल नगाड़ा बैंड बाजा के साथ जानी वासा के डेरे पहुंचे देवे। अरे! और दो चार दिन रुकिया। अब एक दिन संध्या समय बाई सा वणा ने रोटी जिमावा वास्ते जावे और हाथ जोड़ प्रार्थना करने केवा लगा, हे प्राणेश्वर, आपके साथ मैं शादी कीधी। अरे! आप मारा पति हो और मैं हमेशा या हर समय आपके साथ मारो पतिव्रत धर्म निभाऊंगा, आपकी सेवा करूंगा। अरे! पर मने और वो राग हुणाओ जो आप आधी रात में गायो हो। अब बाई साहब की आवाज सुन विकाजी कई जवाब नी देवे, चुपचाप हुई जावे। विकाजी की तरफ देख और बाई साहब भगवान को प्रार्थना करे, अन्नदाता, दुनिया मारे ऊपर नाराज है, पर आप मारे ऊपर नाराज हो मती। अरे! और विचारे विचारे में हुई जावे, वणा नींद आई जावे। भगवान सांवरिया सेठ ने प्रार्थना करे और बाई साहब वण विचार में हुई जावे। अब मारे बाद विकाजी उठावे, भगवान ने केवे, अन्नदाता, मारो घर छोड़ायो, गाम छोड़ायो, मने देश निकालो देवायो। सब छोड़ायो। और मारे माथे चोरी को कलंक लगाई और आप अठा तक कि मने याने अठे लई शादी करे दी, वो घणो खोटो काम करियो है। अरे! हे नाथ, 16 राण्या मारे घरे है और मैं अठे शादी करवो कोई जरूरी नी हो। मैं आपने घणो ओळबो दूं कि असी गद्दारी के दूसरी जगह मत करजो। अब बाई साहब की तरफ देख विकाजी ने बड़ा गहरा विचार में पड़ जावे और अब भगवान सांचा मानूं, हाचा मानूं ईश्वर ऊं प्रार्थना करे, तो उण टाइम आधी रात के समय भगवान वणा ने सपनो देवे न दर्शन देवे न केवे, राजन, लो चालो उज्जैन नगर परा चालो। अरे! अरे राव अबे नगर उज्जैनी परो चाल, अटल थारो सत तो रयो रे महिपाल। राव अबे ओ देवता पाछा काया, जाण गयो मैं सब थारी ओ माया। अरे धणी मारो घासी राम तेली, अणिये बेटो दीजो नाथ पेली। धणी रे मारो माने दुख था दीनो जतरो, दूजा ने दीजो मती नाय। कलयुग में जीव है करणी ऊं काचा, थाने पल पल में ओ भूली जाय। याद थाने कुण अठे राखेला, ओ जाण गयो सभी थाणी ओ माया। बोलो शनिश्चर भगवान की जय। अब केवे, राव अबे नगर उज्जैनी परो चाल, अटल थांको सत रो महिपाल। अरे! राव, मांग मांग थाने शनि टूटो, थां मांगो तैयार सूं, मारो कदी फरे नी अफूटो। अरे! थां केवो तो धाम परधाम वैकुंठ पठाऊं, उज्जैन नगर हाल पाछो जो थाने राजगादी बैठाऊं। अरे! अब भगवान ने प्रार्थना करे, अन्नदाता, जो कुछ कीधो जो आप बढ़िया कीधो। हाथ पैर दे देवे, महल मोत्यां कर देवे और भगवान शनि केवे, लो चालो उज्जैन नगर परा चालो। अरे! केवे, अन्नदाता, मने यो वचन देवो कि मने जतरो आप दुख दीदो तो दूसरा ने किणी दुनिया में देवो मत। दूसरा ने दो मत, दूजो मर जाएगा को मत। हाँ साहब, कलयुग का जीव एक करणी का काचा है और अटने न केवो न अटने भूले तो आप अतरो दुख देवोगा तो कोई सपना में याद नी करेगा। अरे! राजा विक्रमादित्य की बात सुणे और भगवान शनि वणा के ऊपर मेहरबानी करे, बोले, आज के बाद दुनिया रे मायने मैं अतरो दुख नहीं देऊंगा, सिर्फ छाया मात्र ही वर्ताऊंगा। और ज्यादा नहीं दूंगा किने दुख। हाँ साहब, और भगवान शनि वहीं समय अदृश्य हुई जावे। अब बाई साहब हूता पास गादी घाली गळा में हाथ। बाई साहब जाग्या देखिया हाथ, रही अचांभे पूछी बात। अरे! बाई साहब जाग्या और हाथ पैर देख बड़ा अचंभे पड़ गया। बोले, रानी, मैं उज्जैन नगर को राजा हूँ, मारो नाम विक्रमादित्य राजा है। और आप विश्वास करो, आपको मोटो भाग्य है जो कि मारे साथ आपको ब्याह व्यो है। अरे! बाई साहब बड़ा खुश हुए और विचार विचार में प्रातःकाल माता ने केवे, माँ, मैं उज्जैन नगर की महारानी बन गई हूँ। अच्छी बात है बेटा, थारो औभाग्य है। हाँ, और हाँ साहब, और पूरा गांव रे मायने पतो लागे कि वे उज्जैन नगर का राजा है और वांरो नाम राजा विक्रमादित्य है। हाथ पैर पाछा आई जावे तो या खबर सेठ जी तक सुणे। सेठ जी धूजता कांपता सेठानी ने केवे, सेठानी जी, बोलो अबे कई करां? अरे! यानी उण टाइम में आपने कियो दूसरो हार लेवांगा, नहीं साहब, मारे वो ही लाओ। अब आप नी मान्या, वे उज्जैन नगर का राजा बन गया, अठा का जमाई सा बन गया, बोलो आपने जीवता छोड़ेगा? बोले साहब, मैं आपने ये बात नहीं कियो कि आप हाथ पैर कटावजो। अरे! वही समय सेठ जी प्रथम अगम बुद्धि का विया करे तो मकान दुकान की चाबी लेर चंपावत नगरी का राजा के पास जावे और हाथ जोड़ केवण लगा। अरे! अरे हाथ जोड़ी ने थाने अर्ज करूं रे धणी, अजी ओ दुर्बल शरणा में आयो रे जियो, हाथ जोड़ी ने थाने अर्ज करे। थाने अरज करे है, दुर्बल शरणा में आयो रे दियो। खम्मा खम्मा मारे शनीश्वर देव ने। अरे के तो दीजो धणी मने देश निकालो रे, के मने तोप सूं उड़ाजो रे दियो। खम्मा खम्मा मारे शनीश्वर देव ने। आज ध्यावे बजावे जोरे आनंद करीजे, पापी नुगराऊं दूर हो जाईजे दियो। खम्मा खम्मा मारे शनीश्वर देव ने। केवे हुकम, मारी गद्दारी है, मारी भूल है, अरे! और वो हार तो मारे घर मिल गयो। अब वही समय केवे, देखो सेठ जी, आप चिंता मत करो, मूं आप पे नाराज नहीं हूँ। अरे! मारे ऊपरे तो एक भगवान रूठ्या, अणी वास्ते मूं अठा तक आयो हूँ। और आप खुश रहो, अपनो कार्य धंधो करो और मारा घर को कई कार्य वे तो आप मने बतावजो। अरे! सेठ जी विचार करे, अणदाण तो ठीक है, पण पछे हरदार है। और वही समय हाथ जोड़ केवे, सुनो अन्नदाता, अगर आप मारे पे खुश हो तो मारे घर एक बार और शादी करो। अरे! रोटी जीमवार वास्ते पधारो। अब रोटी जीमवार वास्ते तैयारी करे और हरदार उमराव के सहित रोटी जीमवार वास्ते जावे। आगे सेठ जी अनेक प्रकार का भोजन बणावे और सेठ जी वणी जगह पांतो लगावे, वणी जगह बिठावे, जणी जगह पहली रोटी खादी और खूंटी हार खादो उठे। अरे! अब राजा विक्रमादित्य रोटी जीमे, वा खूंटी एक एक वणे वापस बाहर निकाले और रोटी खाई चुलो कर निवृत्त हुवे, वटा तक वणी खूंटी के ऊपर हार नीचे गिर जावे। अरे! हरदार उमराव सभी जय जयकार करे। सेठ जी सेठानी हाथ जोड़ केवे, अन्नदाता, मारी एक कन्या है और मारी ऐसी इच्छा है कि आप वणा के साथ ब्याव कर लो। बोले, भाई, ऐसो विचार मत करो, और मैं 16 राण्या घर है, 17वीं उठे शादी कर ली है, और आप यो विचार करो बड़ो गलत है। तो फिर भी हाथ जोड़ चरणारविंद में गिर जावे, तो वणा की बात स्वीकार करे, वणा घरे ब्याव रचावे। अरे! अजी तावड़ा धीरो पड़ जा रे, तावड़ा मंदरो पड़ जा रे। मारो सेल भंवर सारो जीव घबरावे, छाया कर जा रे। जल भोडल रो बेवड़ो जी मैं पाणी गई थी तळाव वनासा, पाणी गई थी तळाव। घड़ो नी डूबे बेवड़ो जी मारी पतली कमर बल खाय। पवन थोड़ो धीरो पड़ जा रे, तावड़ा धीरो पड़ जा रे। मारा सेल भंवर सारो जीव घबरावे, छाया कर जा। बोलो शनेश्वर भगवान की जय। अब केवे प्रेम वणा रे घर शादी करे और हजारों रुपए को द्रव्य संपत्ति सेठ जी लुटावे और राजा विक्रमादित्य के साथ बाई साहब साणी को ब्याव कर देवे। अरे! दो चार दिन रेवे, एक साणी दूजी पटराणी, अब तो भाई दोनों पटराणी बाग बगीचा नथी जावे, गोड़ घूघरी नथी खावे। अरे! अणी प्रकार हूँ करता करता थोड़ा दिन व्यतीत व्या और वणाने गावता बजावता ढोल नगारा बैंड बाजा के साथ चंपावत नगर राजमहल में पहुंची देवे। अरे! अब राजमहल में जावे और थोड़ा दिन के बाद एक दिन सुसरा जी ने हाथ जोड़ केवा लगा। अरे अबे परी सीख देवो नी मारा बावजी, अरे नगर उज्जैन मारे जावणो रे जियो, अबे परी सीख देवो रे मारा बावजी। अजी नगर उज्जैन रो राज सुनो है, ए नगर उज्जैन रो रे राज सुनो है, मारी रानी दलीचा मारो सोच करे, अबे परी सीख देवो रे मारा बावजी। अरे ध्यावे वजावे जो रे आनंद करे जो, पापी नुगराऊं दूर हो जाईजो जियो। खम्मा खम्मा मारे शनीश्वर देव ने। बोलो शनेश्वर भगवान की। अब केवे, हुकम, मने सीख देवो, मारे उज्जैन नगर जाणो है। जाणो। और 7.5 वर्ष व्यतीत हुई गया, अणी वास्ते मारे देश में रानी दलीचा सहित मारो परिवार इंतजार देख रह्यो वेगा। मारो भी राज हमालणो है। हाँ साहब, मारे घर उज्जैन नगर जावा रे वास्ते सीख देवो। अरे! और वही समय प्रेम वणा ने उज्जैन नगर के वास्ते तैयारी करे, अच्छो टाइम देख और यानी शुभ समय देख वणा ने विदा करे। अरे! और विदा करे तो वही समय गांव रे बाहर जावे, घासीबा तेली ने बुलाया, 1000 रुपये की संपत्ति देवे। और बाद में वठूं रवाना हुए तो चालता चालता 32 दिन में उज्जैन नगर का सीमाणा में पहुंचे। अरे! तो गांव का ग्वाल बाल आवता देख और बड़ा खुश हुए, विचार करे भाई अपने गांव में कुण आयरा, चोर है, डकैत है, देखो सही। तो आपस में बातां करे, उणां ने कई केवे। अरे ई कुण आवे है रे शहर में, ई कुण जावे है, शंकरिया रे पाछे भाळ ई कुण आवे है। अरे ई कुण आवे है रे शहर में, ई कुण जावे है, शंकरिया रे पाछे भाळ ई कुण आवे है। अरे पेलो रे ग्वाळियो यूं केवे, पेलो ग्वाळियो यूं केवे, थे लेवो लाकड़िया हाथ आड़ा फर जावो। अरे ले लो लाकड़िया हाथ आड़ा फर जावो, शंकरिया रे पाछे भाळ ई कुण आवे। अबे ई कुण आवे है रे शहर में, ई कुण जावे है, शंकरिया रे पाछे भाळ ई कुण आवे। अरे दूजो ग्वाळियो यूं केवे, दूजो ग्वाळियो यूं केवे, थे लेवो रे लाकड़िया हाथ आड़ा फर जावो। अबे ई कुण जावे है रे शहर में, ई कुण जावे है, शंकरिया रे पाछे भाळ ई कुण जावे। एक बुड्ढो ग्वाळियो यूं केवे, माने दिखे आवता रे विक्रम राज भोपाल पाछा आवे, शंकरिया रे पाछे भाळ ई कुण आवे। भली प्रकार हूँ ओ आपस में बातां करे और ग्वाल बाल देखे रे बीरा ये कुण है? अरे! तो एक दानो आदमी जाइन देखे बीरा ये तो उज्जैन नगर का राजा है। अरे! खबर देवे उज्जैन में कि महाराजा गया आय, 52 तोप डगाए कर मलेच्छ सभी हर्षाए। अरे! उज्जैन नगर में खबर लागे तो राजा ने वदावा रे वास्ते सभी वणा के ठिकाणा का जतरा भी हरदार उमराव प्रेम वणा ने विदाई रावळा में ले जावे। राज सिंहासन बैठे वणनार देवता आकाश सूं फूल बरसावे। अरे! धन्य है राजा, जतरो भी मां आपने दुख संताप दियो सभी आप सहन करियो। और परोपकारी राजा, आपके जीवन की जय जयकार व्यो। उज्जैन नगर का राजा भगवान शनि की घर घर में कथा वार्ता सत्संग करे, नोई ग्रह का मंदिर बनावे और उज्जैन नगर में नोई ग्रह की मूर्तियां स्थापना करे जो आज तक मौजूद है। अरे! और अतरी वे अणी शनि का भक्त व्या, अणी संसार ने छोड़ अंत में मोक्ष की गति ने प्राप्त हुए। अतरी कथा या कविराज लिखे है और कथा अठी समाप्त हुए है। अरे! जय शनि देव हरे, स्वामी जय शनि देव हरे, प्रभु जय शनि देव हरे। नारद सारद सब मिल, नारद सारद सब मिल, जय जयकार करे, जय शनि देव हरे। अंग से जाया अंग से उपल्या निकली रे उदर में, जग जाचण ने आया धरती पे आण गिरे, जय शनि देव हरे। ओम काळो रूप थाणो घणो विकराळ है, देखत असुर डरे, आंसू देखत असुर डरे। जो कोई शरणा में आवे, जो कोई शरणा में आवे, जाने भव से पार करे। जय शनि देव हरे। चार भुजा थारे। मोटा वाहन परे ऊगे शनि देव रे। नगर उज्जैन में राजा विक्रम थाणी प्रगट पूजा करे, थारी प्रगट पूजा करे, आपरी प्रगट पूजा करे। जो कोई शरण में आवे, राजू जी तेली गावे, सिमरिया सहाय करे। जय शनि देव।